और ये मेरा जूता है, सस्ता वाला। ये मेरा जूता है, ये मेरा जूता है संगवारी। आज बहुत दिन बाद, कितना साल बाद मोर बर जूता ले हूँ। ऐसे दिखा ना मोर जूता ला। और देख सकते हैं दर्शकों, आज ये मन फिर सैंडल लेवाए बर आए, ये जूता लेवाए बर आए, जूता ले बर। चलो दिखा दे सैंडल। ये मन सैंडल लेवाए बर आए, ये जूता लेवाए बर आए। तू तरफ खसक जा, देखना डिम्पल, तू रे देखना, वो पसंद कर। ब्लैक कलर भी दिखा दे बेबी, है ना डिम्पल? ब्लैक कलर भी ठीक है ना। ये मन सैंडल लेवे, सैंडल पसंद करे, सैंडल लेवे। कौन सा ठीक लगत हे? मैं ब्लैक कलर के ठीक लगथे लगे बर, है ना? ये वाला अच्छा लगत हे। हाँ, वो कलर अच्छा लगत हे। देख ले डिम्पल, देख के बता दे मोला। थोड़ा इतनी खसक जा ना डिम्पल। एक पसंद करा जाओ, तीनों जन पसंद करो देख के। तीनों झन एमन सैंडल लेवे बर। सैंडल टूट गे हे, त सैंडल ले बर के आहे दादू सिम्मी हे। अउ डिम्पल अपन स्कूल जूता टूटे थे, ओकर बर आहे संगवारी हो। अभी दिखात हे संगवारी हो। ये कइसे हे? ये दे, अउ दिखात हे। ये दिखात हे। देख डिम्पल कौन सा। कते ठीक लगा डिम्पल? कते रखबे दादू? ए? इमे ये वाला में ब्लैक कलर नहीं का? ब्लैक। ये कौन सा कलर ठीक लगा देख। भाई, 13 में दिखाना, 13 में। देख पसंद, छाटो कौन सा पसंद। और देखो, ये देख ये लो। ए? दादू पसंद करी। वो कैसे दादू अभी लइसे ना? ए? ब्लैक ले पसंद करी संगवारी हो। चेक करत हे ब्लैक वाला ले, ए छोटे गुड़िया बर अउ देखना हे। अब हाँ, ये साइज मन ठीक हे। पहन के देखा जाए रितिका। हाँ, ये पहन के देखा जाओ। सिम्मी पहन के चेक करत हे। हाँ, यही साइज में ठीक हे। कलर में बस और देख ले। तीनों झन आए हे, एक चप्पल, सैंडल ले बर अउ जूता ले बर। रितिका के स्कूल में विदाई पार्टी हे काली, तेकर सेती सैंडल लेथे। अउ ते तोर का हे तोर स्कूल में? ओकर ले लेवत हूँ, तेकर सेती तोर हूँ लेवाए बर आए हे, यानी रो के, है ना सिम्मी? ए तरफ नहीं, अभी एकरो बर दिखात हे। ताने रितिका के होगे, सिम्मी बर देखत हन, ओकर फिर डिम्पल बर जूता, स्कूल जूता एकरो टूट गे हे, एकरो बर लेना हे। चप्पल चेक करत हे, एकर बर सिम्मी बर। कते वाला ले पसंद, इहो अच्छा लगत हे। देख ले, कते ला लूबो कहिथस ते। नहीं देखे पहन के। हाँ, वैसने वाला कोई भी सिला दे, रबड़ लगे वाला ही देखी भाई। ओ, ये वाला मत, काय पानी में खराब हो जाथे, चिपके वाला। अभी पहन पहन के देखथे रितिका, सिम्मी हे। कते रखी डोल डिम्पल? इहो तो अच्छा लगत, लगे पर कलर अच्छा लगत। ये कलर अच्छा लगत, इला रख ले। हाँ, वही रख ले, चल। इला रख। ये ब्लैक ब्लैक हो रही है, वही रखन दे। है ना सिम्मी, ठीक है वो कलर कि नहीं है? ठीक है ना, अच्छा तो है, ऐसे अच्छा लगत है। और ये ठीक लगत है। ठीक। चल दे। ये और दिखा। हाँ, ये भी ठीक लगत है। ये ठीक है। हाँ, ये वो ठीक है, हाँ, ये भी ठीक है। रबड़ वाला है ना? हाँ, तो ये रख ले भैया, ओला मत, ये रख। पहन के देखना, चेक करना रे। हाँ, ठीक है। पीछे ले। नहीं। हाँ, चल, ये लिए, ठीक है। ये ठीक है, वो, ये वाला पसंद करिस संगवारी, हो गए दो जन के। आ एकर बर स्कूल जूता, डिम्पल बर। मोर बर कैंपस के जूता दिखा तो, 8 नंबर दिखा दे। देख लेते, अब आए होंगे आज साथ ही हम देख लेते हैं, फिर आजकल होही। दो जने के हो गए संगवारी हो। अब अभी जूता दो जन के सैंडल के हो गए, अब हमन के जूता देखबो। मोरो बर भी आए हैं तो बार बार, कई बार हो गए वापस जात, एक नंबर लेके जाता हूँ संगवारी हो। आज मैं ही भी ले लेता हूँ, फिर अगले महीना ले से अच्छा। एक नंबर लेते हैं संगवारी हो, आज मैं मोरो बर लेके। ये वाला लाए संगवारी, ये जूता देखत हे, अउ देखत हन, ये डिम्पल बर जूता आगे, ये डिम्पल के भी जूता हो गए। ये दे संगवारी हो, मोरो बर जूता, ये दे मोरो बर जूता देख ले। आजकल होती संगवारी हो, रानी मोरो बर जूता ले ले। ये दे, ये ले पसंद करे, ये तो महंगा वाला हो जाता। चल, यही भाव। आज ज़्यादा खरीदारी हो गया। ये एक के लिए लेना था इसके, आजकल विदाई पार्टी उसके लिए रोने लग गई। फिर इसके साथ ये अभी बीच में दोनों के लिए जूता लेके गया। इसका जूता हो गया संगवारी हो, अब चलथन। हाँ। चार सामान, चार ही, चार। हाँ, चार जने, चार सामान, चार सामान संगवारी हो गए, संगवारी हो। अब देखो कितना बिल बनाथे। ठीक है, खुश, चलो। चलो, चलथन संगवारी, बिल पे करना है, कितना बिल बनाथे तो खरीदारी हो गए। अब खुश है ना सिम्मी? खुश हो गए ना? सिम्मी खुश हो गया। चलो, जाथन संगवारी हो, बिल पे भी करना है। ये तरफ तक, ये बना। चलो, अब यहाँ पे करना है। चलो, चलो, ये शॉपिंग करके आज संगवारी हो। रितिका सैंडल। अब वो सिम्मी के निकाल। ये सिम्मी के सैंडल है, ये सिम्मी के सैंडल। हाँ, अब निकालो, तोला निकालना। अभी डिम्पल के दे दी, अलग जूता लेवाए हैं, अलग टाइप की है, तो मन नहीं सोचे रहे तिसने वाला ले है। वो ना पता चल गया। ये दे, ये वाला जूता है, ये डिम्पल का है, ये डिम्पल का जूता है। ये तो मोरो माजी है, पर महू पहन लूँ जूता ला। हाँ, और ये मेरा जूता है, सस्ता वाला। ये मेरा जूता है, ये मेरा जूता है संगवारी। आज बहुत दिन बाद, कितना साल बाद मोर बर जूता ले हूँ। ऐसे दिखा ना मोर जूता ला, ये कितना साल बाद मोर बर जूता है। वो हर सिम्मी के, ये रितिका के, आ ये मोर हरे, ये हर एकदम हेवी जूता भैया, ये है कि डिम्पल के। ठीक है संगवारी हो, अब कैसे लगत जूता मन ह, काकर जूता अच्छा लगत तेला कमेंट में जरूर बताओ, काकर सैंडल। सबसे वीआईपी तो इही लगत हे, डिम्पल के जूता हे। हाँ, सबसे अच्छा सिमी के एक नंबर।